तो आज के ब्लॉग ड्रेस किने खातिर भेस्ट चाहे शर्ट किने आ गइल बानी अपन शिवराज चौक से वाणिज्य बैंक से पूर्व पट्टी वाला गली में, जहां हमनी के अपन फेवरेट दाई के दुकान आ जाई यंग ड्रीम्स फैंसी स्टोर। तो आ गइल बानी हम यंग ड्रीम्स फैंसी स्टोर में अपन दाई के दुकान में। दाई एकदम कूल पारा के बाड़न, एकदम हाई दाई कर देवलन। तो दाई के दुकान के यहाँ सेटअप देख लो, गजब खातरा के चमका के रखले बाड़न। दुकान नया नया स्टॉक भी लिया बाड़न। तो दाई के स्टॉक चेक करे के पालवा रहल बा। तो हम आ गइल बानी अपन परचेज करे खतरा दाई के दुकान में। कॉटू से लेके जमा से लेके अंडरवियर से लेके सारा चीज मिले बा। तो अब हमर टेस्टिंग टाइम हो गइल। बताओ लोग लालका निमन की उजरका निमन की करियाका निमन की पियरका निमन कौन निमन कमेंट कर तारा। तो यहाँ दाई के दुकान में सारा आइटम अवेलेबल बा। शेर वाला वेस्ट भी बड़ा बन रहा है, टोपी से लेके पायजामा से लेके पर्स से लेके सारा चीज मिलेला। हर एक